हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो आ क्लिप भाई मैं बोली पेलां की जोड़ी है। थे या ना कहियो भी शीतला माता की धोक अबी लगाई है, अबी कोन लगाई, आ 5-7 दिन पेलां की क्लिप है, जकी की मैं अब जोड़न लाग रही हूँ। तो शीतला माता की मैं पूजा करन लाग रही हूँ, तो थे देख सको। तो भाई मैं ज्यादा कुछ ही कोनी, सिंपल विधि हूँ, जियां पे करता नी सारा, बियां ही मैं करूँ। मैं गुड़ गा चावल बना ल्यूँ, सब्जी कोनी भाई, मैं सिर्फ गुड़ गा चावल बनाऊँ और दही होवे सागे, और जियां कोई रोली का तिलक कर द्यूँ। तो इब तो मैं रोली को तिलक करन लाग रही हूँ। तो भाई मैं थाने बताऊं भाई, मैं इयां भी ब्लॉग बनाने के चक्करां हूँ इयां कोन करूँ नी भाई, मैं ज्यादा कुछ करके थाने दिखाऊं, दिखावो कोन करके दिखाऊं। मैं जियां शुरू की मैं जियां विधि करां नी पूजा की, बियां ही करूँ मैं तो शीतला माता की। शाम ने चावल बना के छोड़ दिया गुड़ का, और गुड़ का चावलां की धोक लगाऊं मैं। तो चाहे लापसी बना ल्यो, चाहे गुड़ का चावल बना ल्यो, बा तो आप आप की मर्जी होवे भाई, आप आप का तरीका होवे, लेकिन मेरो तरीको तो सीधो सादो है, जको कि मैं थारे सामने लेके आई हूँ। तो इब तो मैं शीतला माता की जकी ये है अंग तिलक करन लाग रही हूँ। तो इतो तो भाई मैं हमेशा ही करूँ ही करूँ हूँ, जको मैं थाने दिखान लाग रही हूँ। तो रोली को तिलक कर दियो, करूँगी। और ए मोली है जकी की मैं रखूँ, और भाई मैं चावल जिमा द्यूँ, गुड़ का चावल हुवे, वो बितो ही करूँ मैं। ज्यादा तो थाने ठा भी दिखावो तो एक दिन करूँगा, दो दिन करूँगा, तो तीसरा दिन फिर बाद में इतो दिखावो होवे कोई कोनी। तो मैं कोई दिखावो कोन करियो भाई। जकी पूजा सदा करूँ मैं तो बा बियां ही पूजा करन लाग रही हूँ माता की, शीतला माता की आपणे। तो बीच में इब मैं चढ़ांती आ क्लिप बियूं पेलां ब्याह ब्यू वालो बहुत सिस्टम आ गयो, बठे जाणो पड़े और बियां कर गेर थोड़ो सो कोई आ क्लिप थाने अब ऐड करके दिखाण लाग रही हूँ। तो इयां ना सोचियो भाई अभी मैं करी है पूजा, पूजा तो करी नी, काफी टाइम हो गयो, लेकिन मैं थाने दिखाण आ क्लिप मेरे पेलां की पड़ी तो जोड़ के मैं थाने इब दिखाण लाग रही हूँ। तो देखो भाई भोग लगाण लाग रही हूँ, गुड़ का चावल है, तो शाम ने बनाएड़ा चावल है, और बिंग बाद में जियां गुड़ का चावल मैं सीधा बनाया शाम ने, बूंदवा बांदवा कोन बनाया नी, सिंपल चावल बना के गुड़ का। और सुबह मैं जियां घी ऐड कर लियूं, और सागे सागे जियां लापसी में आपां घी ऐड करां, बियां ही ऊपरूं चावलां में मैं घी ऐड कर लियो, और बियां मैं पूजा कर दी और धोक लगा दी। और ओ है भाई दही, थोड़ो थोड़ो दही को भी भोग लगावां। सब्जी सब्जी भाई मैं कोनी बना के छोड़ूं शाम ने जियां। इब तो मेरी कई भेणां गा तो मैं वीडियो देख्या तो बांग मां बांगे कोई सब्जी भी बनाएड़ी ई तरीका की, तो मने बहुत बढ़िया लाग्यो। बांगो भी बहुत ही सराहनीय चीज ही, बहुत बढ़िया हो, लेकिन मैं तो मेरी जकी विधि करूँ नी बियां ही थाने दिखाऊं भाई। तो अगर थाने और कुछ लागे या तो थे मने बता दियो, मैं बियां बियां कर लेस्यूं। तो इब तो मैं धोक लगा ली और मैं अब लाग रही हूँ मोली का तिलक करन ने, तो तिलक कर दियांगा आपां। तो पहला की वीडियो ही चल मैं को पूजा आलो थाने दिखाई दूँ। पूजा वाली चीज तो लारे मैं रखूँ ही कोनी, चाहे मने 2 दिन बाद में लगानी पड़ जाए, लेकिन बा तो लगानी ही लगानी है। तो जको आपणो मन में है, जको पूजा को विधि को, बो तो चलो थोड़ो बहुत तो थाने शूट करके दिखाई दूँ। तो सुबह सुबह ही करीजे है वो, मतलब कि शीतला माता की पूजा बासीड़ा में, म्हारी भाषा में बासीड़ा, कां भी बासीड़ा तो दिन के दिन के ही धोकां म्हे तो, और रात ने बना के छोड़ना होवे और सुबह धोकना होवे। तो इब मैं कर दी पूजा की विधि संपन्न है। तो भैया आपणा सरल तरीका है और सरल ही आपणो है। तो थाने ठीक लागे तो थे बताइयो कमेंट करके। और सुबह सुबह को टाइम है भाई, और हवा चालण लाग रही है, ठंडी है। देखो भाई, 3-4 दिन हो गया, मेह भी बहुत ही बरसात है, थोड़ी थोड़ी आवे, ज्यादा तो कोनी, लेकिन ठंडी इतनी ज्यादा है कि पूछो ही ना, बहुत ही ज्यादा ठंडी को मौसम हो रह्यो है। और इब मेरा झाड़ू झूड़ू लगाऊंगी। तो आ देखो भाई, सारो काम धंधो करके तैयार होगी मैं, क्योंकि आज है नवरात्र को पहलो दिन। तो मैं सफाई सफुई तो बियां पहला करके छोड़ी, लेकिन जब पूजा करन लागूं तो और करूं। तो इब मैं भाई ई चैत्र मास आला नवरात्रा मां मैं कलश कोनी रखूं नी। कलश मैं आसोज आला नौरता मां, अश्विन मास का नौरता आवे बा मैं कलश रखूं। तो इब मैं पूछ्यो बा चीज मैं थाने दिखाऊंगी। मां औरां कन गई तो मां कह्यो के इंग मां तो सीधी सरल विधि हूँ पूजा करके और नौरता का व्रत कर ले और कलश कुलश ना रख भले। तो मैं इब कलश कोनी रख्यो नी, जुहारा भी कोनी उगाया, सिंपल चेत आला नौरता, गुप्त नौरता। इब तो बताण लाग रिया भई ये गुप्त नौरता मां आ जावे, तो गुप्त नवरात्रा है, तो आपां सदा करां, ये भी करण लागी हूँ मैं, तो सदा करां बी हिसाब हूँ आपां कर दियां। तो मैं थोड़ी बहुत सरल तरीका हूँ मेरी माता जी ने मनास्यूं। तो भाई एक बार सारा जयकारो बोल दियो माता जी की, जय माता की। तो वो बहुत ही बढ़िया हुआ है भाई, आपको सरल तरीका हूँ व्रत करो तो। तो भाई शाम आले टेम बीं में अश्विन आला नौरता में तो मैं जुहारा ही उगाऊं और कलश भी रखूं, लेकिन इंग मां सिंपल उपाय है भाई, गुप्त नवरात्रा हुआ है चेत आला, इस बार बताण ही लाग रहा है। फिर बाकी आपां तो सुणेड़ी कहण लाग रहा है, बींग मां तो आपां ध्यान कोनी। तो इंग मां जियां मतलब कि ज्यादातर तंत्र मंत्र आला सा बताण लाग रहा है, आपां ठा कोनी। तो इयां करके मैं जियां सुबह शाम माता जी की आरती कर दे करांगा और दीपक जला द्यांगा, इंग मां जोत भी कोनी करी इस बार आली तो। तो मैं सिंपल ही नवरात्रा चालू कर दिया और उपाय इतो ही है भई सुबह शाम दो टाइम आरती कर देवे मन में राख गे माता जी को नाम। और अगर 1 सेकंड ही आंख बंद करके माता जी ने याद करोगा न तो महसूस करोगा जाणे माता जी अपने आसपास ही है। तो ज्यादा ढपोसला में कुछ ही कोनी रखेड़ो मेरे बहनों, ज्यादा आंग मां कुछ ही कोनी रखेड़ो। अगर मन में भगवान होसी, मन में राम होसी, मन में नाम होसी नी, तो भगवान ने आप ही चाल के आणो पड़सी। अगर भगतां को हृदय साफ होसी, मन में शुद्ध विचार होसी, दूसरे के प्रति दया को भाव होसी और मन में भजन होसी नी तो भगवान ने आणो पड़सी। और रही बात चढ़ावे की, तो चढ़ावो तो अपना खुद को ही होवे भाई। आपां भगवान का थोड़ो सो भोग लगा के बाकी प्रसाद आपां बांट देवां, खावां तो आपां ही हां, ए तो आपणा ही होवे, लेकिन भगवान तो सिर्फ वासना को भूखो होवे। तो इब मैं तिलक करण लाग रही हूँ, नहावा नोई करके तैयार होगी। नुआ कपड़ा तो भाई मैं कोनी पेरिया नी, चुन्नी चुन्नी ओढ़ी है जिकी थान दिखाण लाग रही हूँ। और नवरात्रा को मेरो चेत मास आलो नौरता को पहलो दिन व्रत चालू हो गयो। व्रत तो मैं करूँ भाई, अठ पोरा करूँ माता जी का नौरता। और जय माता दी, जय माता दी तो हमेशा ही करूँ और मन में मेरी माँ को राखूँ। और कोई मन की बात होवे नी तो सिर्फ मेरी माँ ने सुनाऊँ। आ बात मैं थाने आगे ही कही। तो वो मेरो मन को बहुत ही अटूट विश्वास है, तो मैं जीसूं जित्ता तो भाई वो शायद ही टूटे कोनी। और बींग बाद में मैं के कोन सकूँ नी। तो एक मन में धारणा बना लियो मेरे बहनों, भाई ई धारणा पर म्हाने चालनो है, तो फिर चाहे कितो ही औखो काम होए, वो आपां कर ही देस्यां। मन में सच्ची धारणा होसी, दूसरे के प्रति प्रेम होसी, मन में जलन की भावना ना होसी नी, तो एक न एक दिन आपां जकी काम करनो चाहस्यां नी, बीं में सफलता आपां ने जरूर मिलेगी। तो यही छोटा उपाय है जका कि मैं थाने बताण लाग रही हूँ। एक उपाय तो ओ जीवन में कर लियो, भई सारां सागा अच्छी तरियां आपां ने बोलनो ही बोलनो है। अगर कोई आपणे प्रति नेगेटिव राखे सोच नी, तो बीं ने कोशिश करो बीं ने सावळ समझाने की, और वो ना समझे तो बीं ने बींगे ऊपर ही छोड़ दियो। ज्यादा जिद ना करो, और अगर आए मेहमान ने आच्छी तरियां बांगी सेवा भाव कर दियो, आच्छी तरियां बां सागे बोल दियो, क्योंकि विचार तो सारां का अलग अलग हुआ, आपां बदल कोन सकां, पर तो प्रकृति है, खुद की हुआ है आप आपका विचार। तो ठीक है, मिलूंगी अगले वीडियो।